ते आ गइले बाबू। अब भोजपुरी में फिर से भौकाल मचावे के खातिर केसारी जी के एगो और नयका गाना। त रउआ लोगन के पहले हम बता दें कि मर्द अभी बच्चा बा 2 3 दिन 4 दिन पहले ई गाना के लॉन्च कल गए है मेट्रो म्यूजिक यूट्यूब चैनल पे, जवन की बाबू अलगे इतिहास रचता हो। और आज के है वीडियो में रउआ लोगन के हम फिर से एगो और नया गाना के अपडेट लेकर आ गए बाटी। तो बाबू हो ई गानवा के पोस्टरवा 18 से 19 घंटा पहले ही लॉन्च कल गई है। तो रउआ लोग सबसे पहले हमारे स्क्रीनिया पे पोस्टरवा देख ली जा। जौने गाना के टाइटल बा बाबू गइल जब से मिल के। ई गाना में केसारी जी के साथे स्वाति पांडे नजर आवे वाला बानी। बाबू हो ई वीडियो के कोरियोग्राफर और वीडियो के जे डायरेक्टर बा उनका नाम है लकी विश्वकर्मा जी। ई गाना में म्यूजिक देले बाने आशीष वर्मा जी। गाना के लिखले बाटे अपन बड़े भाई जौन बाटे कृष्णा बेदर्दी जी। कृष्णा बेदर्दी जी बाबू जौन भी गाना लिखेला केसारी जी के खातिर, गानवा तो एकदम भोजपुरी में बवंडर भौकाल मचा दिला हो। तो रउआ लोगन एकदम रेडी रही जा। काहे से बाबू काल्हे हो 3 सितंबर के भोरे भोरे 6:30 बजे केसारी म्यूजिक वर्ल्ड यूट्यूब चैनलवा पे ई गाना के लॉन्च कई दिहल जाई। तो रउआ लोग बनल रही और अपने हई गरीब छोट भाई के हमेशा प्यार दुलार जरूर बना के रखी जा। अब वीडियो रउआ लोगन के पसंद आवता तो वीडियो के लाइक, चैनल पे नए बानी रउआ तो सब्सक्राइब करके बेल आइकन घंटियों के दबा दही जा।